जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड आफ्टरनून। अभी आप मन ला मैं मंदिर के जो स्थापना होय ना, पूजा पाठ होय, ओकर वीडियो दिखाने वाला हूँ। और आप मन के बहुत सारा सवाल भी है संगवारी हो कि वीडियो काबर नहीं बनास दीदी, डेली ब्लॉग काबर नहीं डालस, और मंदिर के साथ साथ आप मन के एक ठो अउ घर बने का करके, मंदिर भी बने का करके। तो आज सब सवाल के जवाब दूँ संगवारी हो, ब्लॉग ला लास्ट तक जरूर देखू। तो चलो फिर कंटिन्यू करथन। संगवारी हो, रेडी हो गेन, मम्मी भी आगे देखो रेडी होके, है ना। अब कंटिन्यू ब्लॉग देखे बर मिलही आप मन ला। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लू। चलो फिर चलथन गार्डन में बैठ के बनाबो वीडियो। और आप मन ला बताए भी नहीं कि गार्डन भी बने करके, गार्डन भी बने हे, मंदिर भी बने हे, है ना। चलो चलथन। बहुत धूप तेज हो गए एकदम। शाम को बनाए। तो ये दे मम्मी खोलत हे गेट ला। मंदिर के भोलेनाथ जी बैठ चुके हैं। आप मन भी दर्शन करो सबसे पहले भोलेनाथ जी के। जय भोले बाबा। गार्डन ला नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो ये देखो संगवारी हो गार्डन के फुल लुक। सोचे रहे हूँ नहीं दिखाऊँ करके, लेकिन दिखा देता हूँ, काबर कि यहीं पे बैठ के हमला वीडियो बनाना है, है ना। झूला भी लगे है, भगवान जी मन झूलही, और भोलेनाथ जी और बजरंग बली। मंदिर ला देखो। संगवारी हो, यहाँ से हो जथे स्टार्ट पूजा के, है ना। पहला दिन तो कलश यात्रा रहिसे, तो दूसरा दिन से ही बेदी पूजा जो होथे वो स्टार्ट होइसे। तो यहाँ पर विधि विधान से पंडित त्रिलोक महाराज जी पूजा करवाथे, साथ में हमर बाबू जी भी रहिसे, गुरुदेव जी, और दो झन अउ महाराज रहिसे। तो आगे आप मन ला देखे बर मिलही। और पूजा पाठ के वैसे तो ज़्यादा कोई ब्लॉग देखना पसंद नहीं करे, मैं सही बात बोलत हूँ, लेकिन एला ना हमन अब यादगार रही, हमन कभी भी देखे के मन करी तो देख सकत हन, ऐसे टाइप के हमन यूट्यूब में अपलोड करत हन संगवारी हो। और थोड़ा थोड़ा आप मन ला भी पसंद आही, ज़्यादा तो नहीं बोलूँ, काबर कि ना हर कोई पूजा पाठ के वीडियो ला देख नहीं पाए, बोर हो जाथे। और अपन घर के रहिथे त तो देख ही लेथे, दूसरा घर के रहिथे ना तो अउ ज़्यादा इंटरेस्ट नहीं होए, तेकर वजह से बोलत हूँ। आगे आप मन देखो, बहुत मजा आही संगवारी हो। अउ डे बाय डे वीडियो आप मन ला मिलही देखे बर। तो यहाँ पे बेदी जो सजावट रहिथे ना, ओला देख के इतना अच्छा लगथे, इतना मन, मतलब ना, बेदी रूम में जाबे ना तो इतना मन ला शांति मिलथे। आप मन भी ये चीज़ ला नोटिस करे हो, जहाँ कहीं भी भागवत होथे या फिर वास्तुशास्त्र वाले पूजा पाठ होथे ना, तो ये सब चीज़ बनथे, होथे। तो यहाँ पर पूरा विधि विधान से महाराज जी पूजा करवाथे। आगे आप मन देखो कंटिन्यू। तो संगवारी हो, चलो फिर वीडियो ला आगे कंटिन्यू करथन, है ना। आप मन देखत हो कि पहली, मतलब बहुत दिन हो गए वीडियो आतेच नहीं है, अभी लगभग 3-4 महीना हो गए कंटिन्यू नहीं हो। तो ओखर, हाँ, ओखर रीज़न बतात हूँ आप मन ला। सबसे मेन कारण तो ये है कि दादी जी के डेथ हो गई हमारे यहाँ, मोर दादी सास और मम्मी की सासू माँ। आप मन देखे भी हो कई बार वीडियो में, तो ओखर कारण से भी थोड़ा सा इच्छा खत्म हो गई रहिसे, कंटिन्यू रहे के मन भी नहीं करत रहिसे, वीडियो वगैरह बनाए के मन नहीं करत रहिसे। और दूसरा कारण ये हरे कि नया घर बना है, तो ओखर देख रेख में पूरे दिन भर मम्मी उही तरफ रहा है, मैं अकेला हो जाऊँ तो अकेला मन भी नहीं करे वीडियो बनाए, काबर कि हम दोनों झन साथे में वीडियो बनाथन, एखर सेती। और बहुत सारा कारण है, काम वाम चलथे ना तो इंटरेस्ट भी नहीं हो संगवारी हो, दिन भर वही तरफ बिजी हो जाना, तो घर में मैं भी अकेला पड़े जाऊँ तो का करऊँ, कैसे करऊँ, कुछ समझ में भी नहीं आए और ब्लॉग बनाए की इच्छा भी नहीं होत रहिसे। अलग अलग कमेंट करे कि सास बहू में लड़ाई हो गई तब वीडियो नहीं बनाते, ऐसे कोई बात नहीं है। वही काम गला भी ना एकदम, हाँ। सर्दी की वजह से अभी कुछ दिन होइस तो ठीक होए, बाकी पूजा के टाइम ना। अब हाँ, एक बात अउ संगवारी हो, कई झन यूट्यूबर भाई बहनी मन ला ना, मतलब इनविटेशन तो दे रहे ना मन सब झन ला व्हाट्सएप में, ऐसे पर्सनली कोई कॉल वॉल करके इनविटेशन नहीं दे पाए, जैसे भी है। व्हाट्सएप नहीं, फिर भी जो मेन मेन रिलेटिव है ना, जो एकदम निजी निजी है, वो मतलब कैसनो करके फोन लगा के बोलिसे, दू शब्द चार बोल देता हूँ ऐसे करके। और जितना भी यूट्यूबर भाई बहनी ना, मतलब सब झन ला मन व्हाट्सएप में इनविटेशन दे रहे हैं, लेकिन कोई नहीं पहुँच पाइस। व्यस्तता भी रहिस होही, अब अपन अपन घर के काम ला अपन अपन जानथे, है ना। और ऐसे पर्सनली कॉल करके इनविटेशन नहीं दे पाएन, काबर कि हालत इतना ख़राब हो गे रहिस संगवारी हो, सब झन के तबीयत ख़राब। सिर्फ 2 दिन बचे रहिस ना, वैसने हमन निमंत्रण बांटे के चालू करे हन ए दरी पूजा में। और कोई उमंग नहीं रहिस, कोई उत्साह नहीं रहिस। 19 तारीख के कलश यात्रा रहिस, 17 से चालू करेन बांटे के। खरीदी तो करे रहेन अपन लिए, साड़ी वगैरह खरीद ले रहेन, लेकिन ब्लाउज व्लाउज भी नहीं बनवाए रहेन एकदम। मतलब बहुत ज़्यादा परीक्षा लिस भगवान ह। जब भगवान आने वाला रहिथे ना, स्थापना वगैरह होथे या फिर कुछ अच्छा काम होथे, तो परीक्षा इतना ज़्यादा लेथे भगवान ह, बहुत ज़्यादा परीक्षा संगवारी हो। एक आध दिन बताहूँ का का होइस हमर मन के साथ में, है ना। तो चलो फिर आगे वीडियो ला कंटिन्यू करथन। मगन है, शंभु मगन है, मेरा भोला मगन है। हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले। जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो, हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय, क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा, तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा, था कभी नहीं मेरा। अर्थ क्या, निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा। तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो, हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में। प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। वैसे तो भगवान जी ला शक्कर के, घी के, दूध के, जल के, सब के अधिवास करे जाथे, लेकिन ओ दिन ना ले जाना भी रहिस हे मंदिर में, तेकर कारण से एक एक टीका बस लगाइस हे सब कोई, ज़्यादा नहीं लगाइस हे घी ला, नहीं तो फिसलतिस, ले जात नहीं बनतिस, ओकर वजह से फिर थोड़ा थोड़ा बस करिस हे। ओकर बाद ना हर, मतलब, अधिवास, एक एक बार जो अधिवास करे, ओकर बाद भगवान जी ल विश्राम के जरूरत पड़थे, तो जैसे चावल के अधिवास करेन, फिर सब कोई बाहर निकल जान थोड़ा से 2 मिनट के लिए, फिर फूल के करेन तो ओखर लिए भी बाहर निकल गए रहेन, 2 मिनट विश्राम के लिए छोड़ दे रहेन भगवान जी ला। फल के, सबके, मतलब, अच्छा लगथे, मतलब, इस टाइप के पूजा होथे। दो बार हो गए मोला, तीन बार हो गए मोला शामिल होत, एक बार मोर मम्मी मन के यहाँ और दो बार यहाँ, तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो। पहले तो ना हमन ये सब चीज़ ला जानत नहीं रहेन, आप मन भी शायद नहीं जानत रहे हो, जब आजकल बेदी वगैरह बहुत, बेदी वास्तुशास्त्र वाले पूजा बहुत ज़्यादा होथे, सब कोई जानथे बेदी के मतलब का होथे, कैसन टाइप के पूजा होथे तेला। पहले तो मैं भी नहीं जानत रहेंव, अब बच्चा रहिबे ना, शादी नहीं होय रहय तो उतना ध्यान भी नहीं रहय, मैं सही बतात हूँ। अब थोड़ा से ध्यान दे ल पड़थे, काबर के सब चीज़ ला जानना है, समझना है, तेकर वजह से। तो यहाँ पे फल के अधिवास करत हे पापा। सबसे पहले जो मुख्य यजमान रहिथे ना, मतलब मम्मी पापा मन रहिस हे, तो ओमन पहली करे, ओकर बाद फिर हमन करन, बाकी बारी बारी से सब कोई गेस्ट जितना आए रहिस हे ओमन करे। मामी मामा मन आए रहिस हे, बुआ मन आए रहिस हे, दादी दादा मन आए रहिस हे, और मोर मम्मी भी आए रहिस हे, है ना। ओमन पूरा 4-5 दिन ले रुकिस हे, और बाकी गेस्ट मन ह 21-22 कोई से आगे आप मन ला देखे बर मिलही। चाची चाचा मन भी आए हे। तो संगवारी हो, बहुत अच्छा से निपटिस हे पूजा पाठ के कार्यक्रम म, बहुत गेस्ट भी आए रहिस हे। आगे आप मन ला वीडियो ला देखे बर मिलही। अउ अभी 4 मार्च को प्रदीप मिश्रा जी भी आने वाला है, मुंगेली में कथा है, तो मम्मी पापा मन मुख्य यजमान बनत हे, तो सब झन वहीं रहिबो हमन ह मुंगेली में 4 तारीख को। आप मन ला भी पहुँचना है, जितना झन वीडियो ला देखथो और जितना झन प्रदीप मिश्रा जी के कथा सुनथो, सबके सब पहुँचना है मुंगेली। चातर खार गाँव के नाम है, वहाँ होने वाला है कथा। अभी स्टार्ट हो चुके है। ओखर भी कलश यात्रा में हमन गे रहेन, तो ओखर भी वीडियो वगैरह बनाए हन, आगे आप मन ला देखे बर मिलही। यूट्यूबर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हन, काबर कि पर्सनली कॉल कोई नहीं कर पाएन हमन ह। वैसे हर काम में हमर यहाँ आवे यूट्यूबर मन ह, लेकिन सिर्फ यही बार तबीयत खराब की वजह से ना हमन पर्सनली इनविटेशन नहीं दे पाएन, एखर लिए सॉरी। लेकिन आना है भाई, ऐसे मत सोचो कि इनविटेशन नहीं दे है तो नहीं बुलाए है दीदी हा या मम्मी हा, ऐसे करके कभी भी आओ, स्वागत है आप मन के। बहुत झन मन ह ये भी कमेंट करे कि सास बहू में लड़ाई होगे का, इसलिए तो हमन ह लड़ाई नहीं होवन संगवारी हो, न होवन न होवन, है ना। तो ऐसे बिल्कुल मत सोचू, बस व्यस्तता रहिस हे तेखर कारण से कंटिन्यू वीडियो नहीं डालत रहेन। और कुछ कुछ तबियत खराब भी हो जाथे ना बीच बीच में, बच्ची है तो बच्ची के, अब मम्मी पापा मन भी, अभी भी गला एकदम से ठीक नहीं है। जैसे जैसे उम्र हो जाथे, आजकल तो उम्र भी नहीं लगत है, हर कोई के हर समय तबियत खराब होथे, ठीक भी रहिथे, ऐसे होथे। तो ऐसे सब जिंदगी में चलथे उतार चढ़ाव, है ना? तो चलो एकर बाद, आज के बाद हमेशा ही चालू, आज से आज के बाद, आज के बाद से बंद। हाँ, आज से चालू है। अउ ना अभी ना, मतलब बहुत सारा मोर पास ब्लॉगिंग के टॉपिक है संगवारी हो, काबर कि होम टूर भी कराना है मोला आप मन ला। अभी थोड़ा से काम बाकी ना, तेखर वजह से होम टूर नहीं करात हूँ। आगे आप मन ला होम टूर भी कराहूँ। बहुत बड़े स्पेस है, बहुत बड़े घर बने, रेंटल पर्पस से बने है, किराया के पर्पस से। और मंदिर के भी पूरा एक ठो फुल टूर रही और शाम के आरती भी रही। बहुत मतलब अच्छा लगथे जब से भगवान जी के स्थापना होए ना, बहुत अच्छा लगथे, एकदम मन ला शांति मिलथे। यहाँ आबे बैठबे ता। ये देखो मंदिर के पूरा लुक। अभी हमन गार्डन में बैठ के बनात हन वीडियो। संगवारी हो, आज के वीडियो ला यही करा रखथन। अगर पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। अउ आगे नेक्स्ट वीडियो ला देखना होही त कमेंट जरूर करहू कि आगे वीडियो डाल दीदी करके। तो जरूर आप मन ला पर डे के वीडियो देहूँ, डेली ब्लॉग, है ना। तो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।